शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। अगे खाके जरा दपनावा गर्दा कबारा देवोगे, अगे खाके जरा दपनावा गर्दा कबारा देवोगे, अगे जेकरा से मरबैनी ओकरो मारा देवोगे, अगे भतरो से मरबैनी त भतरो के मारा देवोगे, अगे खाके जरा दपनावा गर्दा कबारा देवोगे, अगे खाके जरा दपनावा गर्दा कबारा देवोगे, अगे जेकरा से मरबैनी ओकरो मारा देवोगे, अगे भतरो से मरबैनी त भतरो के मारा देवोगे, भतरो से मरबैनी त भतरो के मारा देवोगे, भतरो से मरबैनी त भतरो के मारा देवोगे। हाथ से न माना मिता मनैबो हथियार से, देख लेबो के का करतो भिड़ जइबो सब सार से, भिड़ जइबो सब सार से। हाथ से न माना मिता मनैबो हथियार से, देख लेबो के का करतो भिड़ जइबो सब सार से, अगे जहिया देख लेबो जिंदे गाड़ देबोगे, अगे जहिया देख लेबो जिंदे गाड़ देबोगे, अगे जेकरा से मरबैनी ओकरो मारा देबोगे, अगे भतरा से मरबैनी त भतरो के मारा देबोगे, भतरो से मरबैनी त भतरो के मारा देबोगे, भतरो से मरबैनी त भतरो के मारा देबोगे। पुलिस प्रशासन के नजर में ही बदनाम गे, बड़ बड़ डौन डर हो सुनी के हमर नाम गे, हे गे। पुलिस प्रशासन के नजर में ही बदनाम गे, बड़ बड़ डौन डर हो सुनी के हमर नाम गे, कहौ साजन टाइगरवा तोरा सवार देबोगे, अगे कहौ मनीष टाइगरवा तोरा सवार देबोगे, अगे जेकरा से मरबैनी ओकरो मारा देबोगे, अगे भतरो से मरबैनी त भतरो के मारा देबोगे। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।